जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, अभी बजत हे 9। त संगवारी हो, देख सकत हो, अउ अभी मैं बनात हो पानी पूरी। ए डाहन खात हे भात पापा हा, मैं बनात हो पानी पूरी। ये दे, आज बाजार जाबो संगवारी हो बेचे ला। मैं बनात हो पानी पूरी। ये दे लोई बना के रखे, चपकना है। त संगवारी हो, अभी मैं खात हूँ भात, देख सकत हो। हमर हरे मुनगा, आलू, भांटा। त संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। त संगवारी हो, मैं बनात हूँ पानी पूरी। ये दे, इधर बनत हे। त संगवारी हो, देख सकत हो, बन गे हमर पानी पूरी ह। एला मैं करहूँ पैकिंग। संगवारी हो, मैं खात हूँ अभी सेब। सेब खाहू का संगवारी हो? ये दे, मैं खात हूँ अभी सेब। मस्त मीठा है संगवारी हो, सही में। त संगवारी हो, अभी मैं आ गेंव नहा के, अभी मैं नीसहूँ आलू, देख सकत हो, एला नीसना है। मुनगा, आलू, भांटा। धनिया नहीं पीसे रहते हैं तो। गोंदली सर में दबात हस। त संगवारी हो, मैं नीसत हूँ आलू, एदे नीस डरेंव, अउ ए डाहन खात हे बासी। अब गर्मी दिन आ गे संगवारी हो, अब बासी चलही खवई। ये हो देख सकत हो, पंखू पियत हे अमली पानी। फड़क फूड़ कर दो। फड़क फूड़ कर दो। फड़क फूड़। अब मोर कूलर फूड़। चुप है। कूलर फूड़। त संगवारी हो देख सकत हो, मैं आ गेंव बाजार ले। अउ अभी बजत हे 7, रात हो गे हे। देख सकत हो भाई, अभी बजत 7। त संगवारी हो, काली हमर डाहन बहुत ज्यादा पानी गिरिस हे, सफो हे मन ह। तो दोस्तों, चौकी तक गिरा है, चौकी तक गिरा है, चौकी तक। अबे चौकी में नहीं गिरे, पूरा छत्तीसगढ़ में गिरे हे। हाँ, पूरे छत्तीसगढ़, यहाँ तक बेंगलोर में थोड़ा थोड़ा गिरा है। क्या सब्जी खा रहे हो? टमाटर चटनी। त संगवारी हो, अभी मैं खात हूँ भात। हमर हरे दाल भात अउ टमाटर चटनी। अउ देख सकत हो, रात हो गे, मैं खात हूँ भात। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। त संगवारी हो, फिर मिलबो नवा ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए बाय बाय।